का रउआ पता बा आईपीएल के इतिहास में सबसे ज्यादा डॉट बॉल खेले वाला टॉप 5 खिलाड़ी के नाम? अगर नहीं जानत तब वीडियो के अंत तक जरूर देखें। नंबर 5 पे बाड़े रॉबिन उथप्पा, जे 205 मैच खेललस और 4952 रन बनौलस आ कुल 1472 डॉट बॉल खेलले बाड़े। नंबर 4 पे बाड़े डेविड वार्नर, जे 184 मैच खेल के 6565 रन बनौलस आ कुल 1722 डॉट बॉल खेलले बाड़े। नंबर 3 पे आवेले द हिटमैन रोहित शर्मा, जे 257 मैच खेल के 6628 रन बनौलस आ 1865 डॉट बॉल खेलले बाड़े। अब नंबर 2 के बात करी तो नंबर 2 पे आवेलन शिखर धवन, जे 222 मैच खेल के 6769 रन बनौलस और 1977 डॉट बॉल। काफी पेशेंस वाला खिलाड़ी। अब बात करी नंबर 1 खिलाड़ी के, वन एंड ओनली द किंग विराट कोहली, जे 252 मैच खेल के 8000 से ज्यादा रन बनौले और लगभग 2000 डॉट बॉल खेलने बाड़े। लिस्ट से साफ होता कि बड़ा खिलाड़ी पेशेंस के साथ साथ समय के हिसाब से खेलल भी जानेला। ऐसा नहीं मजेदार क्रिकेट अपडेट खातिर वीडियो के लाइक करी, कमेंट करी और चैनल पे अगर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब करी मत भूली। धन्यवाद।